छोकरा का, छोकरी। बीच दुवार में ओकर घरवाली लोग, जतके आदमी देखे ततके वो उंडे। तोर छइहां ला देखे बर नोहर वइसे जोड़ा। मैं हा का करों मालिक? वो चूरी चाकी ल हला के वो रोत रहा। ओतकी बेर प्रवचन वाला महाराज वो पहुंचिस फटाक फटाक। काबर रोत हस बबा? मोर एके झन बेटा रिहिस महाराज, मैं खा कमा डरे हों, वो मोला माटी देतिस ते फफतिस। भगवान ओकर बदला मोला ले जाय रतिस। मैं रोहूं नहीं, कहां हंसहूं महाराज? महाराज कथे, अभी चिंता मत कर, मैं दवाई बनात हों। एक गिलास पानी मंगाइस अउ अपन झोली ले नानचुन पुड़िया निकाल के घोर दिस अउ घोर के कथे, ए बबा, ए दवाई ते पी दे, एला पीबे तहन ते मर जबे, तोर बदला म तोर बेटा ह जी जाही। धर, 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 धर। डोकरा अइसे थूक ल लीलिस अउ कथे, मैं नी पियों महाराज। अभी कहात रहे जी, भले उसने नहीं देते हो, मैं काका जी कइसे पड़ते झूंगा, हमर पारी यही जाबे करबो। जोन होई तोन होई महाराज, मैं नी पियों। साधु कथे गुरु जी हा, त फेर चुप, रोना धोना बंद कर, संसार ला देखाय बर मत रो। डोकरा चुपे चुप। डोकरी कर लगी, ए सियानी, काय महाराज? वो रोत रहा। मैं का करों बेटा रे, तोर बदला में मैं मर जा रहा बेटा, मैं का करों हीरा रे। हाँ, दाई माई मन रोथे तो बड़ा नाटक वाली रोथे। एती रोते च रही, अउ एती गोठिया डारथे। कोनो कोनो आत रहा तो मन ला कहा, एती रोथे डोकरी हा। मैं का करों हीरा, अउ गंगा जल घला किहिन नहीं। हाँ, अउ उहाँ मन आत हे, पिपरिया वाले मन आत हे। फोन करी, कर देतिन बाबू मन ला। झोला ला दिया राखो हे। मैं का करों बेटा रे, पनही ल बने कोचा के राहु ले जथे। एती रोइया रोते थे, अउ कते मुंह म मन गोठिया डारथे, तो ओकर महिमा ला उही मन समझ सके। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। नारी की महिमा कोई न जाने। डोकरी कर लेके कथे, एला पी ले, एला पीबे तहन ते मर जबे, तोर बेटा जी जाही। डोकरी कथे, नी पियों महाराज। त कइसे कहा था? संसार के मन कथे, त मैं महूं कहि देते। कांचा जीव कइसे पड़ते झू? हैं? कइसनो होई तले। डोकरी कहाथे, कइसनो सियानिन हो गेन तब ले, हमर डोकरी डोकरा ला भगवान सलामत राखे। अलवा जलवा अउ लइका आबे करही। तुमन हाथो जी, कतको झन ल परमात्मा हा चौथापन में बाल बच्चा देथे भइया। रामायण कथा ल देखो न जी, भगवान राम के जनम कब होइस? चौपाई देखो, अरे चौथेपन पाया। जय हो। जय हो। डोकरी निकलिस, ध्यान दो, डोकरी चुप हो गे। बीच दुवार में छोकरी रहे रहा, ओकर करा लेगिस। हाँ, ते नी पियस दाई, तो फेर रो धो मत, चुप, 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 चुप। अब मैं जात हूँ ओकर करा। मैं का करों जोड़ा, ते जियत ते राजा, तोर बदला में मैं मर जाय रहतेंव मालिक। वो रोत रहा छोकरी, सात भांवर के बरीबरी। ओकर कर ले, एला पी दे बहुरिया, तहाँ ते मर जबे, तोर पति देव, तोर भरता, तोर प्रीतमा, तोर हस्बैंड, वो जीवित हो जाही। बोल वृंदावन बिहारी लाल की। छोकरी का कहिस जानथा? मैं नी पियों महाराज, मोर का, एकर नहवन खोरन होही, गद गंगा होही, तहान अपन दई घर दुख भुलाए बर जाबो। अउ 2-3 महीना बइठ के देखबो तहां अउ दूसरा बना लेबो खीर। बोल वृंदावन बिहारी लाल की। मतलब के साथी दुनिया है, जब वक्त पड़ा तो कोई नहीं। बोल वृंदावन बिहारी लाल की। दूसरा बना लेबो। त नी पियस वो? हाँ, हाँ, हाँ। त फेर चुप, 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 चुप। संसार देखाय बर मत रो। तीनों परानी चुप हो गे। साधु कथे, ये दवाई तो बन गया है, इसको किसी न किसी को पीना पड़ेगा। ठीक है, इस दवा को मैं पी लेता हूँ। साधु अपन मुंह तनी टेकइस, डोकरी डोकरा छोकरी खड़े हो, पी देव महाराज, तुमन तो साधु संत बने हो महाराज, तुमन तो जगत के कल्याण करे बर बाबा बने हो, पी देव। ले, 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 ले। साधु गट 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 पी दिस जी। वो कोई दवाई उवाई थोरे, वो ततका कन शक्कर ल घोरे रहा। वो लड़का मरे मुराए थोरे रहा, वो तो मंत्र के द्वारा ओकर जीव ब्रह्मांड में चढ़े रहा। साधु एक मंत्र मारिस तहां लड़का खड़े हो गे। कथे, देखे रे बेटा, भगवान के कथा ल त्याग के, हरि कीर्तन ल छोड़ के, रामायण ल छोड़ के तोर परिवार मरते दौड़त हे, एको झन तोर बर खड़े होइस? ओतकी बेर ओ छोकरा के चेथी तनी आँखी रहिस हे, आँखू तनी आइस। ओकर अक्कल ह ठिकाना म लग गे। कथे, सही में महाराज, ये संसार के झूठा मया हे, असली मयारू तो परमात्मा हरे, जोन कभू संबंध ला नइ टोरे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। अरे कथा में लइका गरवा ला ढिले, देसकी में भात साग धर के, 2.5 किलो भात साग धरे हे। अउ गइया ल ढिल के नंदिया कछार ले गे। गरवा मन चरत रहा। एक ठन रुख के छइहां में बइठ के बेरा होइस अतका अतका तहां का करिस ओ लइका ह दाई ददा हो, पान टोरिस, अउ पान टोर के ओला पतरी जठइस, अउ पतरी जठा के ओमे भात साग ल उलद लिस, अउ उलद के रामायण में कथा में सुने रहा, कभी भी भोजन करो तो भगवान को भोग लगा के खाओ, वो भोजन प्रसाद बन जाता है। बोल वृंदावन बिहारी लाल की। चौपाई लिखे तुलसीदास, तुमहि निवेदित भोजन करही। भगवान को भोग लगा करके यदि भोजन करते हो तो वो प्रसाद माना जाता है। नावा कपड़ा ले, भगवान में चढ़ा दे अउ पहिन। कोई भी चीज ले, भगवान ला पहिली बोला, तोर कृपा हे मालिक, हमन भगवान ला नी महत्व दे, मैं कमाए, ये मोरे, ये पूरा प्लाट मोरे, ये हार्वेस्टर मन मोरे, ये जतका 12 ठन ट्रैक्टर करे ते मोरे, ये राइस मिल मोरे, ये ट्रक मोरे, ते धर के आए हस का पैदल लेता। बरोबर एक ठन सूट ल घलो पहिन के नी आए हस। बोलो वृंदावन बिहारी लाल की। खाली आए। अउ इहाँ जाबे तब जुच्छा जाबे। कोई 1 रुपया पकड़ के जाके बता दे, कोई हिम्मत वाला है माइक लाल तो। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय हो। सब चीज छूट जाए। जुच्छा आए हे ना, जुच्छा जा, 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 जा। सब कोई माता के गर्भ में करा, किरिया खाए हे, कसम खाए हे। मालिक, एक घांव मोला इहाँ निकाल दे, किटकिटी अंधियार हे कहिके। कतका तकलीफ में रहे जनता, चुरु मुट्टू झिल्ली पैकिंग बंद। सबो झन भाई कोनो बादल ले नी टिपके हे, न अइसे फुटू बरोबर नी फूटे। माता के गर्भ में सब कोई रहे। चिपटाय। ताते तात कोसिया ल कहि दे, दई जरे तब अइसे हुड़हुड़ाय। लइकापन में पेट भीतरी गा। त उही ल कहाय, लइका खेलत हे, लइका खेलत, काला खेलही, वो प्लेग्राउंड, खेल मैदान, उहाँ हाथ लमाय के जगह नहीं। अभी हाँसत हन निमान से, सब कोई तरसे हन, सब कोई उसने मौका लगे हे। न चिमनी, न दिया, न मोबाइल, न सोबाइल, न लट्टू, न कुछ नहीं। तगा, घिटकी अंधियार, एक दिन, दू दिन थोरे जी, 9 महीना। ले बता भला। निमान से जाते साथ तोर भजन करबो मालिक, मोला निकाल दे। अइसे कई किसम से किरिया कसम खाय नहीं धनुष वाला करा। तब ये परमात्मा दया करके उहाँ ल दुनिया में भेजिस, इहाँ आते साथ ओला भुला गेन। कहाँ आय, कहाँ आय, कहाँ आय? इहाँ गिरेन तहन टप ले पालिन हमला परिवार के मन, हमर लरा जरा मन। हाँ, ये मुड़ी हे, ये हाथ हे, ये दे, अउ ये हा, ये हा गोड़, ये दे। सेंकबे चुपरबे तहन आ जाही गा। हाँ, अइसे मुड़ी ले अइसे सेंके लाग। दई मन सेंकथे तहन चेपटा मुड़ी सोझिया जा। कतको झन के नाक अइसे बढ़ जा रहा है, अइसे, अइसे, अइसे सेंकथे तहन बने हो जाथे। बोल वृंदावन बिहारी लाल। इहाँ आए के बाद हमला कोनो कहाथे हमर ममा ए, कका ए, बबा ए, रंग रंग के नत्ता में हमला माया के डोरी में बांध दिन। हम भगवान ला भुला गेन। उही ल सुरता कराए बर ये समिति हर साल अइसने दिव्य आयोजन रखथे। मानस गान के। बोलो वृंदावन बिहारी लाल की। धन्य हे वो प्रमुख जन मन ला, जोन परिश्रम करके अतका मंडली मन ला 1 महीना पहिली, 2 महीना पहिली फोन कर करके, "देखो तुमन आहू, देखो तुमन आहू, देखो तुमन आहू।" रात सुते दिन सुते, कतका कल्लई होथे तेला वो मन जाने। यहू मन फोटोग्राफर मन, धाय अइसे, धाय अइसे, आधा बढ़िया आथे त आधा अइसे होगे, फेर ओला बना। त जी, कतका कष्ट होथे तेला वो मन जाने। बहुत कठिन चीज हे भैया संसार, हर चीज, हैं? सबले सरल चीज भगवान के भजन करना, हैं? काम करते रहो, नाम जपते रहो, चाहे कोई भी काम करो। बोलो वृंदावन बिहारी लाल की। उद्यम सहित नाम गुण गाना। कथा म लइका भात साग ल उलद लिस पथरी में, अउ वो 2.5 किलो खाने वाला गरवा नदिया में बगरे हे। रामायण कथा म सुने रहा है, भोग लगा खाना चाहिए कहिके। पालकी मोर के बइठ के आँखी मूंद के लइका का कहाथे, दाई ददा हो, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए, मेरे भोजन को भोग लगाइए। तीन घाव कहि लिस, अउ अइसे करके देखे, ते नजर खोल के देखे, वो छोटे वाला आगू में राम बइठे भैया। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। धनुर्धारी राम ओकर आगू म बइठे रहय, मुकुट लगाय, धनुष बाण नीचे माढ़े हे, रजवाड़ा पोशाक पहिने हे, राजर्षि। देखिस लइका, प्रणाम करिस भगवान ला, ओकर पाँव ला छू के पाँव परिस लइका। भगवान ला देखिस दाई ददा हो, लेकिन प्रसन्न नी होइस। काबर प्रसन्न नी होइस जानथा? ये ठउको खाय के बेरा आहे के। अब एला देर लागही। पान टोर के अपन बांटा में के भात अतका कर निकाल के भगवान ला दिस। अउ अपन आधा पेट होगे। जी अखरत हे भगवान ला देखे, ठउको खाय के बेरा आगे। मने मन में गारी दी। एला बलाय त सही के आ, खाय के बेरा। अब मोला आधा पेट, मने मन में एकर अखर पैदा होत रहा। भगवान राम भात ल खाइस अउ कथे, "पानी जी।" मैं कहाँ पानी लाने? नरवा म जा। तीन लोक चौदह भुवन के मालिक नदिया म जाके पानी पी, हाथ मुंह धोइस अउ अंतर्ध्यान होगे दाई ददा हो। दूसरा दिन कथे, "महाराज, उहाँ खवैया आ जाथे, मैं जादा भात लेगहूँ भाई।" साधु मन ल कहा, आश्रम के साधु मन कथे, "लेग जा बाबू, बड़े डेचकी में, बड़े डेचकी में धर के गिस गा, दू झन के पुरतन, अतका कन भगवान बर अउ 2.5 किलो के अपन बर।" बिहान दिन फेर उसने दू ठन पतरी जठा के भजन करिस, "मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए।" तीन घांव कहा हे वो, तीन घांव कहिस त वइसे करके देखथे, दू झन आ रहा। एकर दिमाग खराब हो गे। कोन कोन आ रहा? सीता जी घलो आ रहा, जानकी माता। लइका उठिस त पाँव पर लिस त मने मन में गारी देथे, अपन एक अपन घरवाली घलो ले आने। मने मन में कहा, फेर पतरी जठइस अपन बांटा में के भात अतका कन फेर माता ला दीस। वहू दिन आधा पेट होगे। ओकर बिहान दिन बड़े डेचकी में फेर ले गिस, लक्ष्मण आ गे वो दिन। एक एक झन बढ़त जात। एकर दिमाग खराब हो गे। बड़े महाराज ला कथे, "महाराज, तुमन कइसे मंदिर में पूजा करथो अउ भोग लगाथो, सरी मंदिर वाला मन मोर करा खाए बर आथे।" जतका साधु रहय ते मन कहा, "ये पिपरिया ले आए ते लइका ह हमन ला अइसने कथे जी। हैं? एकरे कर भात खाय ल जाही भगवान ह। ये हाथ म अइंठही।" अइसे कहा। बड़े महाराज ला कथे, "आज मैं दार चौंर लेगहूँ महाराज, मैं अब्बड़ दिन होगे, जब ले आए हो तब ले आधा पेट हे, आज मैं उही त निरांत के खाना हे, दार चौंर लेगहूँ।" बड़े महाराज कथे, "लेग जा बेटा।" दार चौंर धरिस अउ चल दिस। रुख छइहां मढ़ा हे अउ फोकटे फोकट बेरा होइस तहान ओ लइका काय कहत हे, "मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए।" तीन घांव कहिस त वइसे देखिस ते, वो तो रोज के खाए मारे टकराहा रहा। कते मन, इदी खड़े। लाइन से रेंगत आत हे। कोन कोन आत हे? आगू आगू राम, ओकर पीछू म लक्ष्मण, अउ भरत आत हे। चारों भैया। चारों बेटा राजसी पोशाक पहिने रमझम रमझम आत, ओकर पीछू में देखते तो वो महिला मंडल के रेम लगे रहा। महाराज दशरथ के चारों बहुरिया, सीता जी, सुकीर्ति, उर्मिला अउ मांडवी। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। बहुरिया, ओमन मुंह ढांक के 16 सिंगार गहना गुट्ठा पहिने हे, बड़े घराना के बेटी हे अउ बड़े घराना के बहुरिया हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। ओमन अइसे दिखत रहय लक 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 लक। उंकर ओंठ पान खाय बरोबर। ओमन अइसे हे नहीं लगाय लिपस्टिक। आजकल के मन लगाय रथे। मैं हमर गांव में एक झन ल देखेंव, कामे लोढ़ा में कुचरा गे, लहू आथे मुंह में। तो का कथे? हाँ, महाराज, ते नहीं जाना, ये लिपस्टिक के अइसे अइसे दिखाई गा, अइसे। ये बाबा, अइसे क्यों? एला कइसे करथो? एला मुंह में लगाथन। सब पैसा खर्च। अतका सुंदर ब्रह्मा बना दे हे, एमे अइसे कलर तो चढ़ा दे हे, त ओकर मन में आथे, ओकर ले उपराहा हो जात मइनसे। नहीं, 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 भगवान एक घांव बना दे हे। अरे कलाकार, कहाँ जात हो दाई हो? तुंहर मन ऊपर तो ज्यादा कृपा करे हे भगवान ह। हैं? कइसे? मनसे ल बनाइन त छोकरा पिला मन के मेछा दाढ़ी लगे। अउ तुमन ल चिक्कन बनाइन। का बात? हैं? लोग लइका, खेत खार, घर दुआर, लिपना बहारना, रसना बांटना, एमन ल उसरबे नहीं करे। हैं? नित का करते मनसे भाई, मनसे के सबके इसने रहते। ते नहा खोर के आते, कहाँ गिस रे तोर माँ हरे? वो तो दाढ़ी बनवाय ल गे पापा। लइका मन बताथिन, वो सब चीज ले बांच गेन। आदि शक्ति के उपाधि मिले हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। सज्जनों, अब देखो, चारों बहुरिया, चारों बेटा पहुंचत हे, सब ले पीछू में एक झन अउ रहा, नाचत कूदत, गदा ला खांद में धरे हे, अउ वो पहुंचत रहा हे लंबा पूछी वाला। हाँ, जान डरे हो ना? कोन? हाँ, बजरंग बली, बजरंग बली। लइका खड़े हो गे, डंडा शरण पहिली पाँव परिस। अउ भगवान राम के आगू म हाथ जोड़ के खड़े हो गे, मोर तनी देखत रहा। अउ काय कहत हे लइका, आज भात साग नी रांधे हो मिस्टर, दार चाउर लाने हो, भात रांधे के तुंहर पारी मिस्टर किहिस भगवान ला। ई धनुर्धारी। मिस्टर किहिस, भगवान राम कथे हव। भक्त के सामने सिर झुका लेते हैं परमात्मा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। भात रांधे के पारी तुंहर। हव, भरत ल तैयारी। भरत जी बड़े भैया, भरत कोन ए जानथो? विष्णु भगवान के अवतार। लिखे न रामायण में, "विश्व भरन पोषण कर जोई, अउ ताकर नाम भरत यस होई।" वृंदावन बिहारी लाल की। विष्णु भगवान के अवतार भरत हा, भरत भैया। वो कथे, "मैं भात रांधे बर तैयार हूँ।" लक्ष्मण सुक्खा सुक्खा लकड़ी लान दिस, "तोर सन बनवास गे रहे हों, मोला जंगल के सब चीज मालूम हे।" अइसे कहिके सुक्खा लकड़ी वो जंगल ले लान दिस। शत्रुघ्न अतका बड़ बड़ पथरा ल डोहार दिस। सीता जी कथे, "पुरुष नामा मन सब बुता करत हे बहिनी, हम मन महिला मंडल के मन भिड़न काम में।" काबर? स्व सहायता समूह में जुड़ेन तब ले सब हमरो मन नारी शक्ति जाग गई भाई, जाग गई। हर चीज में अब आगे बढ़त हे माता मन। का पुरुष मन ला एक कदम पीछे छोड़त जात हे, याद रखो तुमन। अउ इसने कहूँ बढ़ते रही नहीं तो एक दिन तुमन ला चूल्हा धरा के बता दिही, "तुम लोग भात साग रांधो, हम लोग चलते हैं मीटिंग में।" तहसीलदार उहिच मन, कलेक्टर उहिच मन, पटवारी उहिच मन, थानादार उहिच मन, बहन जी उहिच मन, डॉक्टर उहिच मन, हर चीज में आगे बढ़। यहाँ तक के अभी राष्ट्रपति उहिच मन। हमर देश में राष्ट्रपति माईलोगन हे, छोकरा पीला मन बढ़त हे आगे, जगह जगह खुले। हमर गांव के नहीं बात बता, ये वाला, ओमे भीड़ देखबे, वो दे ते एक ठन महूं ला, दे ते एक ठन महूं ला, कहात रथे कतको झन। छुरा मोर दिन के बात में देखे हों, हमर गांव के बात बतात हों, हमर छुरा के बाजार कर में पान ठेला करा अइसे गाड़ी रोके, वहां उतरे, "दे तो जी एक ठो पान बना।" पान खाथों मैं मौका वक्त में, मौका मौका में, तब पान बना। वो एक झन पिए रहा, अइसे ही करत रहा। मुंह ल अंते तंते कहत रहा, तेकर सेती रद्दा रेंगइया मन चाल मारे अउ रेंगे। अउ वो का कहत रहा जानता? "कोई मेरे को हाथ लगा के तो देखे, कोई मेरे को छू के बता दे।" अउ मार के मारे गाल फूल गे हे ना। अउ वो कहत हे, "कोई मेरे को टच करके बता दे।" हाँ। "कोई मेरे को स्पर्श करके बता दे।" भुइयां में गिर गे, हमन देखतेच हन। एक ठन ओतकी बेर कुकुर आइस दाई ददा हो। कुकुर, डॉग, डॉग माने कुत्ता। है न, छत्तीसगढ़ी में कुकुर। कुकुर आगे तीर में, पूछी ल धर लिस नशा के सुल में। वो शराबी, अउ काय कहत हे, "आज कइसे एक ठन बेनी गथाय हस, गुड्डू के माँ।" हमन देख के बोक खा गेन। हाँ? एको घांव बोक खाय हो? नहीं खाय हो? अच्छा, बोक खाबे त कइसे लागथे गा? चुरचुर रथे कि मीठ रथे? त नुनछुर रथे? वो कोई खाई खजाना नहीं हो जी, हमर छत्तीसगढ़ के गोठ। हम लोग छत्तीसगढ़िया हैं, छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे शब्द है छत्तीसगढ़ी में।